न्ह्यःने थौंया मू पाहां तसकं हनेबहःम्ह आदरणीय नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय नायः भाजु नारायणमान बिजुक्छेजुयात नुगः खँ न्हापां झीत मार्गनिर्देश यंदेया निंतिं इनाप यानाच्वना। सभाया नायः भाजु, अले थन ब्वति कयादीपिं फुक्क दाजुकिजा तताकेहेँपिं, झी थन च्वंदीपिं फुक्क पासापिन्सं यक्व पासापिनिगु खँ न्यंदिल हला। अझ जिं छकूचा जक न्ववां छिपिंके बिदा फ्वने। झी मेपिं न्वचुदियादीपिं पासापिन्सं नं धाये धुंकल। साहित्य जक म्हुक्कं मखु, साहित्यखय् राजनीति नं दइ धायेगु विषय न्ववादिया धुंकल। अय्‌जूगुलिं झी पासापिन्सं न्हापा थ्व साहित्यखय् राजनीति वये मज्यू, दइ मखु धाइगु। अन न्ववातकिं कवितात स्वःसां नं अथें तुं, थःगु छेँय् खँ ल्हाःसां अथें तुं, बहनी मतां मदय्‌क गीत झी च्वने फइ मखु। अय् थें तुं राजनीति मदय्‌क झी च्वने फइ मखु। ऐन कानुन दय्‌केबलय् नं राजनीतिक पार्टीतय्‌सं दय्‌केगु, संशोधन दय्‌केगु जुल। फुक्क राजनीति खँ भ्वाइगु जूगुलिं, उकिया दथुइ लाइगु जूगुलिं झीसं राजनीति याये मखु धकाः च्वन धाःसा झी जक याकचा जुवानी। झीगु ज्या छुं हे जुइ मखु। अय्‌जूगुलिं राजनीति धायेगु, झीगु राजनीति व मेपिनिगु राजनीति पाः। मेपिनिगु राजनीतिखय् शासनय् वानेगु, थःगु स्वार्थ पूरा यायेगु, मेपिं गरिब जनतातय्‌गु ता घ्वं छ्वयेगु, झी अमिगु बुनं थःके लाकेगु, थ्व देशया सम्पत्ति फुक्क थःके लाकेगु। अमिगु पति व। झीगु राजनीति धायेगु जनताया सेवा यायेगु, सु गरिब खः वयात सेवा यायेम्ह, आखः सःपिन्त धिबा दुपिन्त झीसं सेवा यायेम्ह, झी स्वयाः यक्व चलाख अपिं। अय्‌जूगुलिं झीगु राजनीति धायेगु गरिबपिं, निचाःपिं, छुं मस्यूपिं जनतातय्‌गु सेवा यायेगु। न्हापा बांलाक फुक्कसित हे झी जनतातय्‌त, गरिब जनतातय्‌त नं बांलाक आखः ब्वंकेगु जुल धाल धाःसा झीसं कलेज खोले यानाच्वनेगु मौगु आवश्यकता हे मदु। अन ततःधांगु स्कुलय् यानाच्वंगु ठिकै ठिकै स्कुलय् झीत ब्वंके मखु। सेन्ट जेभियर धाःगु स्कुलय् छम्ह वा छु धाइ, क्वयागु जात जिपिं किसानत धाल कि ब्वंके मखु, धिबा ब्यूसां ब्वंके मखु। छाय् धकाः झीसं न्यंके बियाबलय् मेपिन्के किसानतय् मस्त वइ धिबा बी, तर अमिसं भाय् ल्हाइगु नं मिले मजू। मेगु हासिखः तःसा थें रुमाल तये मसः, लकां नं सफा याना वइ मखु, पालापाला थिक वइ मखु धायेबलय् अले मेपिं मचातय्‌सं नं अजू हे स्यनी। अमिसं नं मिले जुइ मखु भाय्। अय्‌जूगुलिं क्वयागु जातयापिन्त, मसःपिन्त अमित तये मज्यू धकाः अमिसं दुकाइ हे मखु। अथें पक्षपात जुल धाये सिया दत नि। धिबाय् जक पक्षपात मखु कि व्यावहारिक पक्षपात हे जुल। थुकिं स्वयेबलय् अमिसं धाःगु खँ खः थें च्वं, तर झीगु विरोधय् का व, झी थाहां मवइगु। न्हापा बासु स्कुलय् झी गामय्‌यापिं न्यू भाय् मस्यूपिन्सं उकी मब्वंक का। उकिया छगू कारण छु धाःसा फुक्क नेवाःतय्‌सं ब्वंकेगु, मास्टरत फुक्क नेवाःत, पर्ताय् भाय् छुं हे मिले मजू, झी मचातय् भाय् स्यनी धकाः अमिसं मब्वंक। व खँ खः। तर उकी दोषी सु ले? सरकार। सरकारं झी नेवाःत मास्टरतय्‌त बांलाक नेपाली छाय् मब्वंक हो? सरकारया स्कुलय् पास जूपिं खः झी नेवाःत नं। छाय्‌धाःसा बांलाःपिं शिक्षकत हे मब्यू। झी 25 वर्ष संसदय् च्वंगु, झीसं थनयापिं शिक्षा अधिकारीतय्‌त 25 वर्ष छगू हे जक खना। जिमिगु ख्वपय् स्कुलतय्‌त झीगु कर्पिनिगु धकाः मधाये, फुक्क स्कुलतय् ला नेपाली भाय् बांलाक ब्वंकेगु, अंग्रेजी भाय् बांलाक ब्वंके फुं, अले गणित बांलाक ब्वंके फुं, साइन्स बांलाक ब्वंके फुं मास्टरत बीमाल। कि जिमिथाय् फुं शिक्षकतय्‌थाय् तालिम बीमाल। अले फुक्क मचातय्‌त सय्‌की। गुबलें मयाः। अन विश्वविद्यालयं गय् यानाच्वंगु धाल धाःसा, झी निवटय् व एमए यायेगु थेसिस धकाः गु च्वया बीमाःगु खः। उकी मिले मजूगु दःसां पास जुल धकाः यं हइगु। झीसं स्वयेबलय् मिले मजूगु। कि छन्हु पास जुल धाये मज्यू, अन छं पास याः हल। मस्याः। अकिं झीसं थय्‌क छम्हस्यां मखु, निम्हस्यां, फुक्कस्यां अथे। थ्वपुं सल कि दकलय् मेपुं सापय् दासि थ्व मिले मजू, थ्व थ्व मिले धकाः स्यनेबलय् भ्यां सही जुल। अले व छम्ह सल कि मेपिन्त स्यं हइ। धत्या पास यानाच्वं, कपस्याक हालं च्वने मल। अले मुख्य मुख्य स्कुलय् व झी पासापिं तइ हे मखु, अथे मसःपिं। धायेबलय् झीगु थ्व क्वय् च्वंगु वर्ग हे थाहां मवइगु किसिमं अमिसं ज्या यात। अथे थ्व हे खँ झीसं हानं ल्वःवाना धाल धाःसा साम्प्रदायिक खँ ल्हात थःम्हस्यां धाइगु। अमिसं झीत दक्वसित क्वत्यले मसय्‌केगु पति ज्या यायेगु पति साम्प्रदायिक मखु। झीसं वयात कि साम्प्रदायिक धाइगु नुगः हे मछिं। झी पासापिन्सं छु बांलाक मथूनि धाःसा, झी मिटिङ हल च्वं दु, जुलुस वं च्वं दु, फुक्क दु। झी धात्थें छुकी च्वं, मिखय् च्वं च्वं झी। अजो। याके हे मब्यू। अथवा पिने धायेगु मखु। पिने धायेबलय् कि दक्व सतर्क जुयेमालीगु जुल। प्यालेस्टाइनय् व गाजा धाःगु क्षेत्रय् झी यां यानाः खबर तयेगु। उलि जग्गा द। स्वदाति दत हानं ल्हापु जू। थ्व क्वय् क्वय् दुने दुने अमिसं गहं यः छेँ दं तौ, अनाय् कय्‌केबलय् दुनेयाम्ह मनू सीगु। अस्पतालय् च्वं जूगु। अखुन्हु छगू झीसं समाचारय् स्वयागु। अनेमा छम्ह पत्रकार दाय्‌च्वना व अल जजिरा धाःगुलिं स्वइमा जुयाच्वना व थ्वम्ह सित, थय् जुल, अय् जुल धकाः। वथाय् छु धकाः फोन यात। छ थू थासय् द, छ तुरुन्त पिहां वयो, जिमि हनय् मवल धाःसा, अन जिमिसं बम कय्‌केगु, मेपिं सित धाल धाःसा छ दोषी जुइ। धःथाय् कय्‌के फः। थुकिं प्यंगू न्यागू खुगू तल्ला क्वय् दःसां अमिसं थाना कय्‌के धायेवं नं स्यू। गज्याःगु गुप्तचरी अमिगु। ठ्याक्कै लाक कय्‌केगु। गनानं गय् यां, यायां यायां झी ल्हातय् च्वंगु थ्व घडी थन्यंगुलिं, टिभी नं दःगुलिं, अजू जक अमित अमित मीकल का अमिसं। झी मोबाइल जुल अजूगुलिं। थ्व मोबाइल वन चले यायेगु धायेगु सिल धाल धाःसा अजू मोबाइल बढा बिल। अमिसं ठ्याक्क यंगुलिं कि व मोबाइलय् तच्यायेगु, बम बराबर व सीगु। अजू तक यात का अमिसं। गन जक स्वयेगु, छु जक स्वयेगु। अजू किसिमं दुःख बिल। अले व पत्रकारं छु यात धाःसा, छ पत्रकार मखु, छ पार्टीयाम्ह मनू, छ पिहां वये व मधाल धाःसा छन्त कय्‌केगु, छ यःथाय् च्वंच्वं धकाः फोन यां हःबलय् छ थाना द, थू क्वथाय् द छ धाल का। वं अन मचात यक्व सीगु जुल अस्पतालय् दुने। अले पिहां वया, वं पत्रकारत फुक्क मनू मुंक, वं फुक्क नं फुक्कं त्वःता हल का। झी मोटरसाइकल गइपिनि तयु पति थ्व छगू जिके द कपालय् ताय्‌त्यागु। अन न्ह्याबलें नं अमिसं कय्‌के फताहा मतिइ ताय्‌त्यागु जुल। नन्तर जि कवच धायेगु छगू द थन, गोली थें तप्यंक लासा, उके लासा गोली लाइ, व छगू जिके द, मेगु फुक्कं कापः, छुं हे मदु जिके। धया झी गुगु हालतय् वं अमि द्यः मानय् याइपिं जुयाच्वना, अल्लाहत मानय् याइपिं जुयाच्वना। जि गुबलें हे जि पार्टी सदस्य मखु, जि पत्रकार खः, जि इमानदारीपूर्वक ज्यासं च्वना 15 वर्ष दत। तर थ्व ज्या जिं त्वःते मखु धाल, कंसाया खुन्हु वातां स्यं हे बिल। गनं सुचुके हे फउ मखुत। मचातय् मचात स्यं बिलाक, मिस्तय् मिस्तय् जक स्यं बिलाक। छाय् मचात तःधिके ब्यू पति मखु। थ्व मचात तःधिके प्यालेस्टाइन जुइगु, जिपिं ल्वाइगु। मिस्त स्याये मतलब छु, मचात बुइके जनसंख्या मदय्क ब्यू। अजू किसिमं सास्ती यात। झीगु परिस्थिति नं वय्क। अय्जूगुलिं झीसं फुफुया फ्यतुये यः। म्हसि मिथाय् दय्कि धकाः धाइ, सुपखं बिखां। थ्व धायेतःगुया कारण छु धाःसा झी पासापिं घात गुरिं जुइगु जुल, म्हुतुइ छु ला व धाइगु जुल, खःसा खः धाइगु जुल। झीगु बोली वचन एकदम मिले मजू। अय्जूगुलिं छुं हे अथे जक जुल कि थ्व थज्याःपिं खः धयादिल। अले झी गन याना छु दा नातागुता सुख फुक्क खतम यानाबी। उलि मिसे मनू दु थासय् थन हे च्वंच्वं द। मेमेगु ऐन कानुन नं दु द। झीसं थाउने नामने अमिगु लडाइँखे झीसं टिभीखे स्वयाच्वंबलय् थ्व छेँ प्यालेस्टाइनतय्गु अड्डा अफिस द। थ्व हे छेँ छ्यंकाः घुर्र वला मि च्याथें च्याता व ठ्याक्क क्वय् दुं वःबलय् थ्व छेँ छखाय् जक। थथे यानां मजू, अथे यानां मजू, गनं छुं हे मजू। अथे हे वः। धःथाय् छगू कोठा जक नं लाके ज्यू ज्यूसनाक। न्हापा 5-10 वर्ष हां हे यासार अराफात धायेमाः अनयाम्ह राष्ट्रपति जूम्ह भति थ्व छेँ च्वंच्वं जुल, छेँ बच्छि थकपति वया कोठा। का छ पिहां वःसा पिहां हुँ, बिस्यां वःसा बिस्यां हुँ, मखुसा छन्त बांलाइ मखु। जिमिसं बम कय्के त्यल, पिहां वये मखु। थ्व पिहां मवं, राष्ट्रपतित स्याये मजिल। राष्ट्रपति च्वंच्वं कोठा छकू बाहेक मेगु फुक्क ध्वंस यानाबिल। फुक्क हे दुबान, व छम्ह जक बाकी। अथे याये फः। थ्व सिमेन्टया छेँ धाये अजू ज्यूसनाक। अय्जूगुलिं छिपिंके याद दु ला मदु ला? झी छेँय् छेँय् जनसंख्या सम्बन्धी मस्त ग्वःमाः द, वासः नयाच्वंगु दु ला मदु ला, अले ग्यास चले यानाच्वंगु दु ला मदु ला, अले मचिकं स्टोभ दु ला मदु ला धकाः अजू अजू थेकं स्वयेगु। तर व जक अले हाकनं छेँ छु क्याव धायेगु दु। छम्ह जग गज्याःगु थ्व छेँयागु, सिमेन्टया ला, सा जक दउ ला धायेगु पति व प्रश्न त यंगु दु। थेक झीसं स्वये नु, थ्व छाय् याउ? अय् छु स्यये धायेबलय् धाल धाःसा, यदि सायागु छेँ जुल धाल धाःसा, बम कय्कल धाल धाःसा, व दुने थ्यंक मवानी जुल। झी कुखं गुलि पाला उलि जक वइगु जुल। झी देछा हे उलि जक वइगु जुल। सिमेन्ट जुल कि धिका हे उडे जुइगु। झी पासापिं छेँ दुकेबलय्, सिमेन्टया छेँ दुकेबलय् फुक्कं वइनि। मेगु किसिमं याःसा छक्वः न्यक्वः टुक्रा टुक्रा जक वइ। वयां बम तल कि फुक्क हे छकलं वानी वः। अय्जूगुलिं थन चायागु छेँ दय्के ब्यू मखु धयाः नियम वल। व नियम वःबलय् एकदम खतरा जुइ हना। झीसं स्यूगु पति मखु ला व, छाय् दय्कूगु धकाः। गुगु पति सिँ गुलि बल्ला, गुगु चा गुलि बल्ला धायेबलय् झीसं जाँच यानातयातःगु हे मखु। सिमेन्टयासा थुलि बल्लायु, डन्डीसा थुलि बल्लायु धायेगु द। छुं ज्या थनयागु नगरपालिकां कसियागु व चायागु छेँ दय्कि अपाय्, सिमेन्टया छेँ मदय्कसें ज्यू धाल धाःसा सरकारं ज्यू धाइ मखु का। अले याये छु? सिमेन्टया छेँ धाल, सिमेन्टया छेँ अजू ज्यू ना। झीगु छेँ जक ड्राइंग वानेगु पति। न्हापा सिंहदरबार मिच्याबलय् नं हने च्वंगु छगू जोगय् याये माल धाःबलय् अके जोगय् जुल। गय् जोगय् यात धाःसा थां तक जक दौ जुल। व बेलायती बैठक धाये हने च्वंगु पति, लिपा दे च्याकू। अकिं लिपा तायेबलय् यानाः गः म्हुया। अकिं बारुदयागु लाइन छगू तायेब्यू जुल संस्थां। व जक च्याका बीबलय् व जक दुवाना का। अथे मि थके मवल। अथे याये ज्यू ज्यू ज्वसना, छियां छुं हे सियापु मखु। अय्‌जूगुलिं झीसं फुक्क जनतातय्‌त बिस्युं नं वने फइ मखु, बम कय्‌केबलय् बिस्युं वने फइ मखु। हुइँ हाय्‌क हवाइजहाज वइ। 15 मिनेटय् बिस्युं छम्ह छेँ त्वःत बिस्युं धाइगु। हुइँ हाय्‌क वइबलय् झी थाना च्वंच्वं जुल धाइगु, गन बिस्युं वने। छेँय् पिरियां काल कि मत का, झी छेँय् थ्यनी मखुनि, 15 मिनेट जाये धुंकी, बम क्वब्वाये धुंकी, फुक्कसि झी जहान पुं गना गना परिवार, अखुन्हु भूकम्प जूबलय् थ्यन दु। भूकम्प जूबलय् गुम्हं थाना तिनि थःम्हं परिवार, गुम्हं लाय्‌कुलिइ तिनि, गुम्हं च्वय्, गुम्हं झी च्यामासिंगय् अस्पतालय्। बल्ल बल्ल 15-20 मिनेट लिपा फुक्कं नापलात, फुक्कं ख्वल। ख्वयेगु बाहेक छुं हे दंगु पति मखु, छेँ मत। अय्‌जूगुलिं झी थुलि सचेत जुइमाले धुंकल। धालकं बिस्युं वने फय्‌क। थकं स्वयेबलय् मर्निङ वाक धकाः सुथय् सुथय् मिस्त मिजंत चाःहिउ द, देके वानिउ द, थ्व जक मदुसा झी गनं बिस्युं वने फइ मखु। 15 मिनेटया भित्रय् थनाया मनूत हुंका झी सूर्यविनायकया जंगलय् थ्यन ला मथ्यन ला? 15 मिनेट भित्रय् चांगु जंगलय् थ्यन ला मथ्यन ला? चांगु जंगलय् थ्यल धाःसा मनू खाने दइ मखु, जोगय् जुइ। गोलिं कय्‌केत हे मनू वातां थां दः धकाः कय्‌के माःगु जुल। बमय् थां कय्‌के जुल, बमय् दक्व छुं हे दइ मखुत। अजूबलय् जिगु ध्यबा थ्व जुल, ध्यबा मकःसें जुइ मखु, छु नयेगु? मचाय् व म्हिगः छगू सां काये माल धाल, व जक काये च्वंतले ल्हाः मदये धुंकी, कय्‌काबी, मचा छखे, मान छखे। थ्व परिस्थिति वःगुलिं झी पासाम्ह एकदम सचेत जुइम्ह। मेमेगु देशया विषयय् नं बरोबर पासापिसं मिटिङय् कानेम्ह, थथे थथे जुइ हुनि। अकिया मतलब झीसं ककाकी कि आइ व स्यनेबलय् झीत, जि छु जुल धायेबलय् झीसं च्वया ब्यये फत दइ। अय् हे मेपिनिगु लडाइँखय् छु छु जुयाच्वंगु दु धाये झीसं व मिटिङत याःगु झीसं सिल धाल धाःसा झीसं उलिसं सइ। थ्व झी न्हापा हिन्दुस्तानय् च्वंच्वंबलय् हिन्दुस्तान व पाकिस्तानया लडाइँ जुल। लडाइँ जूबलय् हुइँ याय्‌क हलः हइगु हानं। साइरेन बजे जुल धाइगु। उलिया भित्रय् दक्व मता स्याये मालीगु। सलाइ छपु हे कय्‌जी मखु, चुरोट हे साय्‌के बी मखु। व पुलुक्क वल कि अनालाक हे बम कय्‌केगु जुल शत्रुतय्‌सं। सुनसान चुप्प। हिन्दुस्तानयाम्ह सरकारं पाकिस्तानय् अजब मनू तायेत दइगु जुल। पाकिस्तानयापिसं हिन्दुस्तानय् फकिर दय्‌क, फकिरं व धुने जक च्वन धाल धाःसा व फकिरत ज्वं यंकी। व च्याका बीमाः जुल। च्याका बिल कि थाना द धाये सिल, नगर थाना द धौ जुल, नगरय् अनालाक बम कय्‌के कय्‌के, अन चाकसिं कय्‌केगु। थ्व फुक्क लडाइँया विषय झीसं छुं हे मस्यूगु। छाय्‌धाःसा झी सुं हे निगूत लडाइँलय् वंच्वंगु मखु, सिपाइँ हे मदु। सी मखु। अमियां मेगु लडाइँलय् वनेगु जातयापिं थथे जुइ, अय् जुइ धाये फुक्क मचातःपिन्सं कं तइगु अमि। मिस्तय्‌सं नं स्यू, मिजंतय्‌सं नं फुक्कसिनं स्यू। अथे जूगुलिं झी फुक्क जनतातय्‌त सैनिक तालिम बी मखु धकाः झीसं धयागु संसदय्। अहँ, न्हाय्‌पं नं ताये मदु। सुं नं ताये छ्वये मदु। अथे जूगुलिं झीसं मसयेगु चिज यक्व दु। गय् सय्‌केगु, न्यं सय्‌के माल, कर्पिनिगु देशय् छु छु जुयाच्वं धायेगु सीके माल, बम धायेगु गज्याःगु, थथे ज्यू ला कि मज्यू, व दक्व खँ झीसं सीकः तये माःगु। मजुल धाःसा झी मचातय्‌सं अमा थ्व पिने तायेत खेँ थें च्वं धाइ, से धकाः बिबलय् कुतः यानाः धायेगु, मां नं दइ मखु, मचा नं दइ मखु। थ्व झीगु देशय् जुइगु तिनि थ्व। अय्‌जूगुलिं झीसं ब्वनेगु धायेगु आखः जक ब्वनेगु पति मखु, थज्याःगु खँ फुक्कं सय्‌का तये माःगुलिं झीसं त्वालय् त्वालय् झी पुचलय् पुचलय् झीगु कमिटी कमिटी दय्‌कागु थासय् झी पासापिसं थ्व खँ फुक्कं कानेमाः। सरकारं स्यंसां अथे पुत झीत धकाः बांलाक स्यनी। झी साइन्स ब्वंकेबलय् च्वय् क्यने थें तुं, अले व अन ल्याब धौलि क्यनेगु नि दक्व। अथे जुल धाःसा झी जनतात फुक्क सइ, सी, कम क्षति जुइ। यदि झी मसल धाःसा झी यक्व क्षति जुइ। झी जनतात सरकारयां गथे माः धाःसा जनताया छुं हे मतलब मरु का। देश हे मरु नं, फुक्क वन मचात नं। थथे जुल धाःसा नुवाउ मखु, छाय् नं च्वं दु, छाय् नं च्वं दु। फेल जूसां फेल हे याका ब्यू दु। फेल याःगु मचात, छाय् धाःसा मचात आखः सल कि पिने वनेबलय् नं ततःधंगु पति जागिर खोजे याइ, च्वय् च्वय् ब्वनी। एसएलसी फेल जू, ह्यू क्लासय् फेल जुल धाःसा व मचातय्‌सं अन ज्यामित मरुगुलिं ज्यामित ठीक। अय्‌जूगुलिं जाँच बी मयाक पास यानाः छ्वयेगु दु, आखः मसय्‌केगु। थथे थथे मन्त्रीत नं दु। अब झी नेपालीया बुद्धि मखु, व विदेशीया बुद्धि जूगुलिं अब विदेशीतय् हित जुइगु ज्या याःपिन्त विदेशी दलाल धाइगु। झीगु देशय् यक्व हे विदेशी दलाल दु। आखः ब्वंकेगु, विश्वविद्यालयय् आखः ब्वंकेबलय् अन व मास्टरतय्‌सं धाउ दु। झीसं ब्वनेगु धायेगु थन नेपालया निंतिं मखु, पिने पिने सुइके माःगु झी। मालसामान चुइकेगु धाये थें, मालसामान चुइकेगु धाये थें झी मनू चुइके माःगु। धायेबलय् अमिगु भाय् सय्‌के माल, अजू याये माल। अथे जूगुलिं झी पासापिसं थः मचातय्‌त नं, मस्तय्‌सं नं फुक्क खँ सी मदु। अन हे विदेशी आखः ब्वने सइ, थथे जुइ, अय् जुइ धाल धिबा यक्व दु। थ्व हे तःधंगु। थ्व अमेरिका एकदम साफ जक तंचाय् च्वंच्वंगु मेगु छगू कारण दु। डलरं व्यापार यायेगु मखु, उलिसें धाल का, चीन व मेमेगु देशतय्‌सं। अमिगु छर्का दय्‌कि झीगु सछि मयाक दु। अय्‌जूगुलिं जक मचात वांगु। झीगु नं छर्का, अमिगु नं छर्का दःसा वानी हे मखु। झीम्ह सरकारं छु याये माःगु? डलर चाहिँ जिमिगु देशय् चले जुइ मखु, न्हापा चले मजू, न्हापा ज्वं यंकेगु। अमिया व झी तासया नोट थें तुं दक्व दय्‌कः हलाक। अय्‌जूगुलिं झीत झंगलं च्वंच्वंगु। थ्व सरकारं वास्ता हे मयाः, सरकारय् च्वनीपिं मनूतय् अमिसं दय्‌कः तयातःपिं जुल, अमिथाय् ब्वंकः तयातःपिं जुल। अय्‌जूगुलिं झी दुःख धायेगु थ्व कारण। झी न्हापा भाग्यं दुःख जू धाये, भाग्यं मखु। सरकारय् वंपिं मनूतय्‌सं अमेरिकां छु छु धाल, व विदेशं छु छु धाल, अज्याःगु किसिमया ज्या याःगुलिं झीगु चाहिँ जीवन बर्बाद जू, सारा देशया नापं। अथे जूगुलिं झी जनता नं बांलाक मथू, भोट बीबलय् धिबा बिल कि अमित भोट तल, अझ व हे त्यात। व धिबा ब्यू, अमिसं ब्यू मखु, अमेरिकनतय्‌सं धिबा ब्यू, अमि छर्का दां ब्यू धकाः थाहां सछि जुइ। जूगु थ्व खँ झीसं क्वथ्यंक जनतातय्‌त छेँय् छेँय् काने माःगु, चुनावया हं हे कं तये माःगु। चुनावया अब टाइमय्, इलय् झीसं धाल धाःसा, चुनाव त अमिगु निम्ह किपात भोट ब्यू धाःगु जुल का थ्व धाइबलय् खः थें धकाः च्वनी का। अथे झीसं काने माः कि धिबा कयाः, धिबा ब्यूपिन्त भोट ब्यू मज्यू धकाः। अथे जुल धाःसा झी जोगे जुइ, झीगु देश जोगे जुइ, जनता जोगे जुइ, मखुसा झीसं अझै थ्व स्वयां यक्व हे दुःख, थ्व हे दुःख हे मखुनि का। थ्व स्वयां यक्व दुःख जुइगु तिनि धायेगु। झीसं पिने पिने झीसं स्वयाच्वनागु जुल। झी टिभी स्वइपिं पासापिसं, खबर स्वइपिं पासापिसं सि हे स्यू। जिं थौं छिपिंके थुलि हे खँ ल्हानाः बिदा फ्वने। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। अझ।